नहीं भाई, बार बार चिल्लाए लागे कि गाना बंद कर, गाना बंद कर। रील, रील इंस्टाग्राम में तो मोतीलाल ब्लॉग के नाम से इंस्टाग्राम है मोर, जाहू अब फॉलो जरूर कर। ए बाप रे, का दादा। हाँ ले ना, हमन जाबो त मोर माँ ला देबो, काबर शुगर हे ओला। वाह, लालच ज्यादा हो गया है। ये दे रोटी संगवारी हो। झगड़ा खाते गए, मैं कूदा पाए हम। ये दे, हमर जतका रोटी ला ना, ये दे खाए बर आगे हे, ये दे। हेलो संगवारी हो, जय जोहार संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो सुबह सुबह रोशनी का करत हे देखथन। तो यहाँ पर रोशनी सुबह सुबह सब्जी बनात हे। का सब्जी? आलू चना। आलू और चना। तो यहाँ पर देख सकत ह आलू और चना के सब्जी। ताजी ला लेके जाहूँ। हाँ। How, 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 ऐसे how, how करथस। अरे टमाटर, ये दे, एला पिचकोलही और दिही, मोर बर खाना निकाल डारे, तो मैं खाना ला खात हूँ, तहन चलबो काम में। देख सकत ह मोर भोजन, तो चलो करथन भोजन। मोर खाना पीना हो गिस संगवारी हो। और रोशनी ह देख सकत ह टीवी, ये देख सकत ह सीरियल हे, देखत गाना। अबे वीडियो बनाथे त गाना चलही थोड़ी ना बनही भाई, बार बार चिल्लाए लागे कि गाना बंद कर, गाना बंद कर, खाली गाना चालू करके बात छोड़ दे हे। मेरी आंखों की सैया रे, कहत। देख ना, ये दे, ये अपन ठोंकाथे दे भात ला, ये दे। तो काफी समय हो गए, ठेकेदार ला साहब ला फोन लगा रहे हैं, तो हो गई थोड़ा रुक जा, अब बताहा बाद में कही, तभी रुके, अभी जात नहीं हो, 8 ला ज्यादा हो गए, 9 बज चुके हैं। तो देखथन अब कतक टाइम ठेकेदार फोन कर, लेट हो जाही तो नहीं जाओ। और हमन रील बनाथन, रील, रील, रील इंस्टाग्राम में, तो मोतीलाल ब्लॉग के नाम से इंस्टाग्राम है मोर, जाहू अब फॉलो जरूर कर लूहू संगवारी हो। तो रोशनी मोर के आज दू ठन बनाए हन, आप मन देख भी डारे हो, कोई कोई मन देखे नहीं हो, जो मन जानत नहीं हो, तो मन जाहू और मोर लिंक मिल जाही डिस्क्रिप्शन में इंस्टाग्राम के। और रोशनी हा नहीं देख सकत हा मोबाइल में का देखत हे तेला, ये दे इंस्टाग्राम देखत हे, मोर इंस्टाग्राम ला रोशनी देखत हे। तो संगवारी हो, आप नहीं जात के आज मैं बुता, आज कैंसिल हो गए, ठीक है, आज घरेच में हो मैं हा। और रोशनी हा कहाँ ला काय ले आनिस हे, मैं दिखात हूँ आप मन ला। तो संगवारी हो, देख सकत हा रोशनी कहाँ ला काय लाने हस? जाम। जाम कथे एला? हाँ, वो चघे रहे रुख में, टोर के लाने। कति जग के रुख ला चघे रहे? निखिल मन के। दादा, निखिल मन के रुख ला चघे रहे, रुख हे बे, देख सकत संगवारी, अतके तर जाम, आधा पक्का, आधा कच्चा। आज दवाई बनाबो एला कुछ के। तो रोशनी देख सकत काफी ज्यादा एला का लाने जाम। आप मन का कथा बताहा भाई? तो संगवारी हो देख सकत हा काफी ज्यादा बेर सब्जी खाए बैठे हे। देख सकत हा। ए बाप रे, अतका ज्यादा। रोशनी जतका जाम ला अलग कर दिसे, अब मोर बर देख सकत हा खाए बर दे, पक्का पक्का ल दे दे हे, अब बाकी ला अपन ना सील में कुचर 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 कर पिसान कर पीसही, काबर ओकर मम्मी ल शुगर हे तो दवाई के काम आथे जाम, ठीक है, तो ओकरे वो सील में कुचे बर गे हे। चलो अब दिखाता हूँ आप मन ला। तो संगवारी हो देख सकत हे, दे रोशनी हे जगह ले आने हे और सब ला कुचत हे, ये दे, इसने कुचही सब ला जतका भी अधमरा पाके हे तेला। तहन कैसे करबे जी रोशनी एला? हाँ ले ना, हमन जाबो त मोर माँ ला देबो, काबर शुगर हे ओला। त शुगर वाली मन खाली पेट में ना एला सफा पिसान कस पीस लिही। तहन ले ना एक आध चम्मच रोज खाली पेट में खाए बर। एकर सुक्खा ला पीस के कर दे। हाँ। त शुगर कम होथे। हाँ। तो रोशनी कहाथे, अच्छा नुस्खा बता दे आप मन ला शुगर कम करे के। त आप मन जरूर ट्राई करहू। जाम, जतका भी अधमरा जाम ला ले आहू, कुचर दहू बढ़िया से और सुखो दहू। और सुखोए के बाद ओला पिसान कस पीसहू, ओकर बाद एक आध फांकी, एक आध चम्मच खाए बर ना रोशनी। हाँ, खाली पेट में। खाली पेट में सुबह सुबह। त वैसे भी आप मन ट्राई करहू संगवारी हो। तो फिलहाल दे मोर बर रोशनी हे जगह दे जाम दे हे मोला, तेला मैं हर मिर्चा अउ नमक दे के ला गुड़था, तहन खाहा मैं ह। तो संगवारी हो, अब खाए चालू। नमक मिर्चा पीस दे हाँ कुछ इस प्रकार से। और रोशनी वाला चबा चबा खा हाँ। महू ला। हाँ? महू ला। तब हाँ। बढ़िया है। झाय ज्यादा हो गए। अभी के राउंड 6:30 हो चुके संगवारी हो, और शाम शाम के समय संध्या हो गई, ठीक है। और का बताओ, मौसम बहुत सुहाना लगत हे, हल्का हल्का बादल छाए हे आसमान में, देख सकत हो। और रोशनी अब रांधे कूटे के तैयारी करत हे। और देख सकत हे सामने ला भी मैं साफ सफाई करे हूँ, जतका भी कचरा कूटा रहिस हे ना, सारा क्लियर कर दे हूँ। ये सब खाट बिछाबो ये जगह में और सोबो रात रही के। और रोशनी अभी देख सकत हे ये दे का का व्यवस्था करे के चालू कर दे हे। ये दे काय करबे? दाल ला बघार। ये देख सकत हे, ये धोत दाल ला बघारही का, ये पक गई दाल हे। ये दे, का दाल हे? मसरी? ना। का? उरीद दाल, रहर दाल। पकिस हे ना बने? नहीं पकिस। फिसके नहीं हे बने जात के, देख नहीं, ये दे। कहाँ फिसके? मसरी मस्त चुराथे, अउ ये ह नहीं चुराथे। रहर। तो संगवारी, इद्दे चो जो ले रहे ना, बेचने वाला आए रहिस, इद्दे चो भाग गइस हे। मसरी दाल ले लो, रहर दाल ले लो, कहा दे। लेकिन मसरी ही चुराथे, कहा से रहर उड़ीद दाल मन नहीं चुराथे। 7:30 हो गए। मैं अभी रोटी ला खा के सक गए हूँ, रोटी खाए हूँ। ये दे, हमर बेटा भी रोटी खात हे, जगह खात हे, रोटी खात हे। है? कति मुंह खाबे रे? दादा, वो मुंह खाबे? नहीं तो वो पताली। ये तो ये भी ठोका से देख सकत हे, ये दे, दादा। पिसान हाथ सना हे, उसने खात, धोई नहीं है। लालच ज्यादा हो गया का दे? हाँ, लालच ज्यादा हो गया है। ये दे रोटी संगवारी हो। झगड़ा खाते गए, मैं पूरा पाए हम। ये दे, हमर जतका रोटी ला ना, ये दे खाए बर आगे हे, ये दे। ना रे, जतका रोटी खाबे हमर। आई? बता ना। सब्बो ल खाबे? तोर बर नहीं बचाए रोशनी, सब्बो ल खाही। हैं? हाँ, सब्बो ल। ए, मोरो बचा देबे। नहीं बचाऊंगा। तो फिलहाल ये मन सब खा दे संगवारी हो, मैं भी खा डारे हूँ। अब वीडियो एडिटिंग करना पड़थे, तो अब वीडियो एंड कर दूँ, ठीक है। तो बगल में इंस्टाग्राम के आईडी है, आप मन जाहू और मोर इंस्टाग्राम ला फॉलो कर लूहू। अब एक से एक रील आथे, बहुत अच्छा अच्छा रील देत हूँ मैं, एक्टिव हो गया हूँ इंस्टाग्राम में, ठीक है। और मोर चैनल ला अच्छा लगिस हो, आप मन ला नया नया व्यूअर हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लूहू। नीचे में काला कलर के रथे, अब बटन ह बदल गए कलर ह, ठीक है। लाइक सब्सक्राइब शेयर कर दूहू, जैसे बनथे वैसे। तो ठीक है संगवारी, चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय, बाय बाय, बाय।